रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा। रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी ऐसा। आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया। इंसाफ कर दो, मुझे माफ कर दो, इतना ही कर दो सनम। दिल दे दिया है जहाँ तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। কত সুন্দর লাইন। সিনেমার নাম মাস্তি পার্ট 1। সিনেমা কিছুটা অন্য রকমের, আর এখনকার যে পার্ট 2, পার্ট 3, পার্ট 4 যাই বেরোচ্ছে তার তো লেভেলই আলাদা। বাট এই গানটা ফার্স্ট মাস্তি যে ভার্সন বেরিয়েছিল সারা জীবনই হয়তো সবার মনে রয়ে যাবে। থ্যাংক ইউ সবাইকে।